फ्रीडम एंड डिसिप्लिन कथा जोटा कि सब बेले समस्ते भाविबा कथा कि हमको इनफ माने गोटे डिसिप्लिन रे रहिबार अछि एंड से अनुसार हमको नाही कि जे तुम गोटे जेल भलिया बांधिकिना सब जिनस रखा हिचे सेमिति का नुह सब जिनसर फ्लेक्सिबिलिटी अछि किंतु जेतिके लीगल तमे से गुडा आराम से निजर फ्लेक्सिबल टाइम कंफर्ट जोन भीतर करि पारुछ जो गुडा को इलीगल से गुडा को करिया कथा नुह बाकी तो एमिति नुह कि जेमति एक छत्रवाद शासन चले सेही भला थोड़ी इठी अछि सेमिति का तो नुह जदि तमर किछि असुविधा होची माने मेजर पीपुल सोसाइटी रो इश्यूज हला देन आमे किछिटा इंस अमेंडमेंट करूचे किछिटा डिलीट करूचे किछिटा नुआ ऐड भी करूचे सो सबु प्रकार फ्लेक्सिबिलिटी ही एथिर अछि बुझि पारलो आ ता भीतर हमको कोन डिसिप्लिन दरकार रोल ऑफ टीचर इन डेमोक्रेसी तो टीचर प्ले ए आमे कहिबा कि वेरी इंपोर्टेंट क्रुशियल रोल माने वेरी इंपोर्टेंट रोल प्ले करते बिकॉज ए सब जिनस इनफॉरमेशन ताको दियंती का स्टूडेंट्स को दियंती जोटा कि हमर पूरा तमर स्कूल टाइम रो स्टार्ट हुए हाँ ओडिया मीडियम रे आमे माने पढिथिले 6 क्लास रो देखिबो तमर हिस्ट्री ज्योग्राफी पॉलिटिकल साइंस विषय आमे पढुचे ठीक अछि तो ए जो नेचर एनवायरनमेंट सोसाइटी ईवीएस ए जो एनवायरनमेंट विषय पढिबा एटा हो हमर तो 1 क्लास रो आमे पढुचे बाकी मेजरली देखिबो ए सब आमे 6 क्लास रो ही पढुचे सो दे हैव ऑल वैल्यूज जोटा कि हमर कहार वैल्यू रोची ना तमरो डेमोक्रेसी रो वैल्यूटा अछि बुझि पारलो जेटा कि हमर सोसाइटी रे समस्तंकर माने एव्री पर्सन ऊपर तो सेटा ही होची तांकर भी गोटे एटा कर्तव्य कि से ताकू सब बेले पेट्रोलिज्म विषय बुझेबे लिबर्टी विषय बुझेबे फ्रेटर्निटी विषय बुझेबे तो सब जिंस इक्वल एंड इक्विटी विषय बुझेबे तो प्रिएम्बल रो बेसिक जिंस गुडाक एगुडाक सब ताकू बुझेबे प्रिएम्बल माने भी कोन ताको बुझेबे देन असले तमर ही शुड अप्रिशिएट स्टूडेंट्स इनिशिएटिव तो स्टूडेंट्स जते बळे जहा भी तमर सोसाइटी पई नेशन पई किछि भी वर्क करूची देन ताको इनिशिएट करबा ताको से आडे मोटिव करबा जेमती से एगेंस्ट नुह पॉजिटिविटी स्टार्टिंग रे ही से करबो देखिबो समस्तंकर एतमे पचारंती तमर गोल कोन करबार अछि आज अल्टीमेटली तुमे निजर इंप्रूवमेंट करूचो फैमिली रो सोसाइटी रो एनवायरनमेंट रो नेशन रो इंप्रूवमेंट करूचो तो आमे समस्ते एबे पर्यंत या भाबुजे माने कि सडन माइंडसेट हमर आसे कि मु गोटे भलो जॉब टे करबी आ मु मो फैमिली को पोसिबी कि मते भलो से मु गोटे लग्जरियस लाइफ कि जहां भी गोटे बेटर लाइफ बंचीबी तो एथि अल्टीमेटली तमे सोसाइटी पई भी बहुत किछि करूचो ना नेशन पई तो बहुत किछि करूचो आमे टीचर अच्छे तमान टीचर हबो जो माने भी अच्छा भी बहुत जण थिबो भी तो से अनुसार कोन आमे तो एटा नेशन बिल्डर काम करूचे ठीक अछि जेमति जे आर्मी रे गला से भी करूची तो सब प्रकार प्रोफेशन आमे अन्य मानकर ही सेवा करूचे अल्टीमेटली माने हम नेशन को ही ग्रोथ करूचे एइतबे सब स्टूडेंट्स को अप्रिशिएट करबा कथा जे जो लाइन रे जाउची जोटा कि लीगली हेतिबो सोसाइटी एक्सेप्ट करूथबो जदि किछि कंट्रोवर्शियल इश्यूज अछि बा किछि एमिति पिलांको मोटिवेशन दरकार पिलांको नॉलेज दरकार कारण सब जिंस समस्तन पाखरे फास्ट कथा तो नॉलेज ता न थाए सेही रिगार्डिंग हमें नॉलेज देला परे किछिटा डिबेट किछिटा कंट्रोवर्शियल पार्ट हुए जोटा कि हमर कंफ्यूजन रे आसे कि एटा करबा कथा कि नाही तो एही रिगार्डिंग से तांको क्लैरिफाई देबे कि टीचर देबे स्टूडेंट को मेथड्स ऑफ टीचिंग शुड डेवलप आ कोन ना रेशनल थिंकिंग एंड रिफ्लेक्शन ऑन चिल्ड्रन तो को मेथड रे पढ़ाबो रेशनल थिंकिंग माने जो देश प्रति जो बड़ा तमर पॉजिटिवनेस एगुडा को सब तम चिल्ड्रन मान को भीतर रहिबा कथा छोट बड़ जब हम फैमिली मेंबर्स में हमर रहउची जदि हम पेरेंट्स को भी की कहि देबे कि मो सिबलिंग्स को की कहि देले ताले हम कोन पॉजिटिव होउचे तो सिमिलरली तम देश जदि अगेंस्ट के कहिला कि एक्शन देला कि किछि भी कला ताले निहत बे तम सिटी एक्शन नेबा कथा बा एग्रेसिव हेबा कथा माने कि जोटा कि ठीक से जिंस कहबा कथा प्रिंसिपल्स ऑफ डेमोक्रेसी कोन ना सिटीजन पार्टिसिपेशन दरकार एथिरे बिकॉज भोट सिस्टम होची माने ऑब्वियसली सिटीजन पार्टिसिपेशन हेले ही हबो नले काको भोट दबा किए तब भोट तापर असला इक्वालिटी समस्त होचंती इक्वल आमे देन असला पॉलिटिकल टॉलरेंस अकाउंटेबिलिटी इकोनॉमिक फ्रीडम मल्टी पार्टी सिस्टम बिल ऑफ राइट्स ट्रांसपेरेंसी ह्यूमन राइट्स रूल ऑफ लॉ रेगुलर फ्री एंड फेयर इलेक्शंस सब गुडा का धरो इंपोर्टेंट अछि ह्यूमन राइट्स तमे आनिछ ऑब्वियसली हमरो भोट देबार भी हमको अधिकार अछि हमको एठी के वंचित करि परिबे नाही कि हमको के मैनिपुलेट करि परिबे नाही करि दउचंती बट करिया कथा नुह जो तमे एटा चाहिबो अगेंस्ट रे कहि भी परिबो देन असला कोन जहा जहा रूल्स रेगुलेशन प्रिंसिपल्स पर्टिकुलर गोटे सोसाइटी स्टेट बा नेशन रे थाए नियाती ताको हम फॉलो करिबा रेगुलर हमें फ्री एंड फेयर इलेक्शंस जते वर्ष रे थरे हेबा कथा आउ जते थर हेबा कथा माने जणे व्यक्ति ऑब्वियसली थरे ही वोट दबो ना आ कोन मन इच्छा से वोट देतबो ना ताको तमे ताको जहा कहबो से सेटा करतबो सेमिति करिया कथा नुह सब जिंस ट्रांसपेरेंसी क्लैरिटी पूरा पूरी माने कोन कहबा हमें किछि भी जिंस एथिरे एपट सपट नथिबो
କରପସନ ନଥିବ କି କୌଣସି ଟାଇପ ର ପ୍ରୋବ୍ଲେମ୍ସ ନଥିବ, ଟ୍ରାନ୍ସପାରେନ୍ସି ସବୁ ଜିନିଷ ରଖିବା। ମଲ୍ଟି ପାର୍ଟି ସିଷ୍ଟମ ହେଇଗଲା, ବିଲ୍ ଅଫ ରାଇଟ୍ସ, ତ ସବୁ ଗୁଡାକ ଆମର ଗୋଟେ ପ୍ରୋସିଜର ହିଁ ଚାଲେ। ଏଇଠି ମଲ୍ଟି ପାର୍ଟି ସିଷ୍ଟମ ଅଛି, ଏଇଠି ୱାନ୍ ପାର୍ଟି ନାହିଁ, ତମ ଇଣ୍ଡିଆ କଥା କୁହାଯାଉଛି। ଇକୋନୋମିକାଲି ଫ୍ରିଡମ ଆସିଗଲା। ଏବେ ଦେଖ, ଜଣେ ଯଦି ଜବ କରୁଛି ତାହେଲେ ତାକୁ ତ ପଇସା ମିଳିବା କଥା, ତାର ସେଇଟା ଫ୍ରିଡମ ଅଛି ନା ନାହିଁ, ତାର ସେଇଟା ଅଧିକାର ଅଛି ନା ନାହିଁ। ମାଗଣା କିଏ କାମ କରିବ? କରିବ ହିଁ ନାହିଁ। ଯୋଉଠି ତମକୁ କୁହାଯାଇଛି କି ନା ଏଇଟା ଫ୍ରି ଏନଜିଓ ଅଛି ବା ଏଇଟା ଗୋଟେ ଫ୍ରି ସଂସ୍ଥା ଅଛି, ତାହେଲେ ତମେ ସେଇଠି ମାନେ କହିବା କଥା ହଉଛି ସବୁ ଇନଫର୍ମେସନ ଦେଇକି ନାହିଁ କାମ କରିବା କଥା। ଏମିତି କାହା ସହିତ ପାର୍ସିଆଲିଟି ବା କାହା ସହିତ ଇନଜଷ୍ଟିସ କରିବା କଥା ନୁହଁ। ଠିକ, ଏଇଟା ସମସ୍ତେ ବୁଝିପାରିଲା ନା? ନା ବୁଝିପାରିଲାନି? ବିଲ୍ ଏଇଟା ଅଫ୍ ବହୁତ ରାଇଟ୍ସ। ଇମ୍ପୋର୍ଟାଣ୍ଟ। ହଁ, ବିଲ୍ ଅଫ ରାଇଟ୍ସ। ବିଲ୍ ଅଫ ରାଇଟ୍ସ ହଉଛି କଣ ନା, ସବୁ ଜିନିଷ ତମର ଯେମିତି ଦେଖ, ଗୋଟେ ଏକ୍ସାମ୍ପଲ ତମେ ଜାଣିଛ, ବିଲ୍ ଟା ବେଶୀ କରିକି ତମର ମନି ବିଲ୍ କଥା ତମେ ଜାଣିଛ, ଗୋଟେ ନର୍ମାଲ ବିଲ୍ ଯୋଉଟା, ତ ଏଇଗୁଡାକ ନା ବହୁତ ପ୍ରୋସିଜର ଥାଏ। ତ ସେଇ ଜିନିଷ ହଉଛି କଣ ନା, ଏଇଥିରୁ ହିଁ ତମର କିଛିଟା ଆମେଣ୍ଡମେଣ୍ଟ ହୁଏ ବା କିଛିଟା ମାନେ ଆମେଣ୍ଡମେଣ୍ଟ ମାନେ କିଛିଟା ଚେଞ୍ଜେସ ହେଇଗଲା ତମର ଆର୍ଟିକଲ୍ସ ରେ ବା ଆର୍ଟିକଲ ର କିଛିଟା ପାର୍ଟ ରେ, ଠିକ ଅଛି, କିଛିଟା ସେକ୍ସନ ରେ, ବା କିଛିଟା ଆମେ ପୁରା ପୁରି ଡିଲିଟ କରିଦଉଛେ, କିଛିଟା ଆଡ କରୁଛେ, ତ ସେଇ ସବୁ ଜିନିଷ ଗୋଟେ ପ୍ରୋସିଜର ଯାଉଛି, ଏମିତି କି ଅପର ହାଉସ, ଲୋୟର ହାଉସ, ତାପରେ ପ୍ରେସିଡେଣ୍ଟ ସିଗ୍ନେଚର। ତ ଏଇ ସବୁ ଜିନିଷ ହେଇକି ତମର ଗୋଟେ ବିଲ୍ ଟା ପାସ୍ ହୁଏ, ତମେ ଜାଣିଛ ହିଁ, ଠିକ ଅଛି। ମନି ବିଲ୍ ର ଅଲଗା ପ୍ରୋସିଜର ଥାଏ, ନର୍ମାଲ ବିଲ୍ ର ଅଲଗା ଥାଏ। ତ ସେଇ ଅନୁସାରେ ଆସିଲା କଣ, ବିଲ୍ ଅଫ ରାଇଟ୍ସ। ୟାର ମାନେ ହଉଛି ସେଇଆ, ମାନେ କି ସବୁ ପ୍ରୋସିଜର, ତମକୁ ଯଦି କିଛି ଗୋଟେ ସୋସାଇଟିର ଚେଞ୍ଜେସ ଦରକାର, ଦେନ୍ ତମେ ଗୋଟେ ବନଉଛ ନା ପ୍ରୋସିଜର, କି ଏଇ ଜିନିଷ ଦରକାର, ଏମିତି ଆମେ ପ୍ଲାନ କରିବା, ଏମିତି ଆମେ ଏଇ ଜିନିଷ କରିବା। ତାପରେ ସେଟା ହାୟର ଅଥରିଟି କୁ ଯିବ, ଦେନ୍ ସେଇଠି ସିଗ୍ନେଚର କଲା ପରେ ତମର ସେଇ ଅନୁସାରେ ଇକୋନୋମିକାଲି ଆସିବ ପଇସା, ତାପରେ ତମେ ବନେଇ ପାରିବ। ଏତିକି ପ୍ରୋସିଜର ତମର ବେସିକଲି ଥାଏ। ଏଇଟା ମୁଁ କହିଦେଲି ଜଷ୍ଟ ଗୋଟେ ସେକେଣ୍ଡ ବି ଲାଗିଲାନି, କିନ୍ତୁ ତା ଭିତରେ କେତିକି ପ୍ରୋସିଜର ଥାଏ ଫଲୋ କରିବାକୁ ତମେ ଜାଣିଛ। ବୁଝିପାରିଲ ଏବେ? ତ ଏଇ ସବୁ ପଏଣ୍ଟ। ବାକି ଆସିଲା କଣ, ସିଟିଜନସିପ। ଏଇଟାକ ସବୁ ତମର ଲେଖା ହେଇଛି ଗୋଟେ ଗୋଟେ କରିକି, ହେଲା। ଓଭରଅଲ ବୁଝେଇଦେଲି ମୁଁ। ଇକ୍ୱାଲିଟି ତ ଜାଣିଲ ହିଁ, ଇକ୍ୱାଲିଟି ମାନେ ସମସ୍ତେ ହଉଛନ୍ତି ଇକ୍ୱାଲ, ସମସ୍ତେ ଭୋଟ ଦେଇପାରିବେ ଯାହାକୁ 18 ଇୟର୍ସ ହେଇଥିବ। ବାକି ଆସିଲା ତମର ପଲିଟିକାଲ ଟଲରେନ୍ସ କଥା। ମଲ୍ଟି ପାର୍ଟି ସିଷ୍ଟମ ଯେତେ ଅଛି, ଓବିୟସଲି ଗୋଟେ ଜଣେ ଜିତିଲେ ଆଉ ଜଣେ ହାରିବ, ତ ସେଇ ଜାଗାରେ ତମର ପେସେନ୍ସ ଆଉ ଟଲରେନ୍ସ ଥିବା କଥା, ବଟ ସେଇଟା କାହାର ବି ରୁହେନି, ଭାଉଲେନ୍ସ କ୍ରିଏଟ ହୁଏ। Accountability ହଉଛି କଣ, in a democratic country the representatives or voted individuals are answerable to commons, ମାନେ କି accountability ମାନେ you have to answer କି କଣ ହେଇଥିଲା ମସଲାଟା, କଣ ପ୍ରୋବ୍ଲେମ ହେଇଥିଲା, କେମିତି କଣ ହେଲା, ମାନେ ପ୍ରୋସିଜର ତମକୁ କ୍ଲାରିଫିକେସନ ଦେବାକୁ ପଡିବ। ତମେ କହିବ କି ଏତିକି ପାର୍ଟି ଜିତିଗଲେ, ଏଇ ବିଜେଡି ତମର ଜିତିଗଲା କି ବିଜେପି ଜିତିଗଲା, ତମେ ଖାଲି କହିଦେଲେ ହବନି, ସେଇଟା ପୁରା ଡିଟେଲ ସମସ୍ତେ ଜାଣିବା କଥା। ଟ୍ରାନ୍ସପାରେନ୍ସି ରଖିବ, ୟାର ପରଟା ହିଁ ଦେଖ ଟ୍ରାନ୍ସପାରେନ୍ସି ଲେଖା ହେଇଛି, ସେଇଟା ହିଁ କଥା। ସବୁ ଜିନିଷ ଠିକ ଠାକ ହିସାବ କରିକି ଦେନ୍ ଟ୍ରାନ୍ସପାରେନ୍ସି ରଖିବ, ଯୋଉଟା କି ସମସ୍ତଙ୍କ ଆଗରେ ତମେ ଦର୍ଶେଇ ପାରିବ କେମିତି କେମିତି ହେଇକି ଜଣେ ଜିତିଲା, କ୍ଲାରିଟି ଥିବ। ଏଠି କିଛି ମାନେ ଲୁଚା ଛପା କାମ କରିହବନି। ରେଗୁଲାର ଆଣ୍ଡ ଫ୍ରି ଆଣ୍ଡ, ତ କହିଲି ରେଗୁଲାର ଫ୍ରି ଆଣ୍ଡ ଫେୟାର ଇଲେକ୍ସନ କରାଯିବ, ଇକୋନୋମିକ ଫ୍ରିଡମ ରହିବ। ପ୍ରାଇଭେଟ ଓନରସିପ କଥା, ସବୁ ଜିନିଷ ତ ଗଭର୍ଣ୍ଣମେଣ୍ଟ ନେଇପାରିବନି କି ସବୁ ଜିନିଷ ପ୍ରାଇଭେଟ ନେଇପାରିବନି। ଯଦି ପ୍ରାଇଭେଟ ନଉଛି, ଯୋଉ ପ୍ରାଇଭେଟ ସଂସ୍ଥାରେ ଯୋଉମାନେ କାମ କରୁଛନ୍ତି ସେମାନଙ୍କ ଟର୍ମସ ଆଣ୍ଡ କଣ୍ଡିସନ୍ସ ଦେଖିକି ସେମାନେ କାମ କରିବେ। ସେମିତି ଗଭର୍ଣ୍ଣମେଣ୍ଟର କଥା, ଗଭର୍ଣ୍ଣମେଣ୍ଟର କାମ କରିବେ। ତମକୁ ଗଭର୍ଣ୍ଣମେଣ୍ଟ ଜବ୍ସ ରୁ ବାହାର କରାଯାଉନି, ଗଭର୍ଣ୍ଣମେଣ୍ଟ ଜବ ଗୋଟେ ସିକ୍ୟୁର ଜବ, ସେଥିପାଇଁ ତ ସମସ୍ତେ ପଢୁଛେ ଆମେ ସେଥିପାଇଁ, ଠିକ ଅଛି। ଦେନ୍ ପ୍ରାଇଭେଟ ଟା ସିକ୍ୟୁର ନଥାଏ, କିନ୍ତୁ ତାର ବି ଅଲଗା ଅଲଗା ପଲିସି ଅଛି। ଯଦି ସିକ୍ୟୁର ନାହିଁ ଫିର ବି ପ୍ରାଇଭେଟ ଜବ କରୁଛନ୍ତି ନା, ଆଉ ତ କଣ କରିବେନି, ବେକାର ହେଇକି ବସିବେ କି? ବଟ ତା ଦେହରେ ବି କଣ, ତମେ ଦେଖିଛ ଆଇଟି ରେ କେତେ ସବୁ ମନିଜ ଥାଏ, ମାନେ ବହୁତ ହି ମନି ସେଥିରେ ପାଆନ୍ତି ସେମାନେ, ଠିକ ଅଛି। ଆଇଟି ର ସାଲାରୀ ବହୁତ ଅଧିକ ହିଁ ଥାଏ, ଗଭର୍ଣ୍ଣମେଣ୍ଟ ଠାରୁ ତ ମାନେ ଗୋଟେ ପରସେଣ୍ଟ ର ବି ମାନେ କଣ କହିବାକୁ ତୁଳନୀୟ ନୁହଁ, ବହୁତ 3 ଡବଲ 4 ଡବଲ 5 ଡବଲ ପୁରା ସାଲାରୀ ଥାଏ। ତ ସେଇଟା ହଉଛି କଥା, ଅଲଗା ଅଲଗା ସବୁ ଏରିଆରେ ସମସ୍ତଙ୍କର ଅଲଗା ଅଲଗା, ମାନେ ଗଭର୍ଣ୍ଣମେଣ୍ଟ ଆଉ ପ୍ରାଇଭେଟ ର ଜିନିଷ ଅଲଗା ଅଲଗା ରହିଛି ଓନରସିପ। ବିଲ୍ ଅଫ ରାଇଟ୍ସ କଥାଟା ଯୋଉ କହିଲି, କି ସବୁ ଜିନିଷ ପ୍ରୋସିଜର ପାଇଁ ଟାଇମ ଲାଗିବ, ଆଉ ଯଦି ତମକୁ ଫଣ୍ଡାମେଣ୍ଟାଲ ରାଇଟ୍ସ ରୁ କିଏ ବଞ୍ଚେଇଛି, ମାନେ କି କିଏ ଗୋଟେ କହିଲା କି ତୁ ପାଠ ପଢି ପାରିବୁନି, ତୁ ଭୋଟ ଦେଇପାରିବୁନି, ବୁଝିପାରୁଛ ନା ନାଇଁ କଥା, କି ସେ ଯୋଉ ତମର ଏନି କାଇଣ୍ଡ ଅଫ ଏରିଆରେ, ମାନେ ବେଶୀ କରିକି ତମ 6ଟା ଫଣ୍ଡାମେଣ୍ଟାଲ ରାଇଟ୍ସ ଯଦି କିଛି ଅସୁବିଧା ହେଲା, ଦେନ୍ ଯାଇକି ତମକୁ କଣ କରିପାରିବ ନା, ତମକୁ ଏଠି ପ୍ରୋଟେକ୍ଟ କରାଯିବ। ବା ତମର ଯଦି କିଛି ଅସୁବିଧା, ମାନେ ଏଇ ଯୋଉ ଜଷ୍ଟିସ ତମକୁ ଦିଆଯାଇ ନାହିଁ, ବା ତମକୁ ଏଠି ମାନେ ସରି ଇକ୍ୱାଲିଟି ରଖାଯାଇନି, ବା ଡିଫରେନ୍ସିଏସନ କରାଯାଇଛି, ତାହେଲେ କି ତମେ ସେଇଠି ଆକ୍ସନ ନେଇପାରିବ, ସେ ଏଗେନଷ୍ଟରେ ନେଇପାରିବ, ତମର ଅଧିକାର ଅଛି। ଦ ରୁଲ ଅଫ ଲ ଦେନ୍ ହ୍ୟୁମାନ ରାଇଟ୍ସ, ବାସ୍ ଆସିଲା। ତ ଅବଭିୟସଲି ହ୍ୟୁମାନ ରାଇଟ୍ସ ବହୁତ ଇମ୍ପୋର୍ଟାଣ୍ଟ। ଦେନ୍ ଆସିଲା ଇକ୍ୱିଟି ଆଣ୍ଡ ଇକ୍ୱାଲିଟି। ଇକ୍ୱିଟି ଆଣ୍ଡ ଇକ୍ୱାଲିଟି କଥା କଣ? ଆଚ୍ଛା, ଇକ୍ୱିଟି କଥାଟା ମୁଁ କହିଛି କି ଆଗରୁ? ମୁଁ କହିନି, କହିନି, ସରି, ମନେ ପଡିଲା। ଇକ୍ୱିଟି ଆଣ୍ଡ ଇକ୍ୱାଲିଟି କଥା ହେଲା।
तो इक्विटी देखो दुईटा होची माने समस्त कंफ्यूज ही जिवे कि सिमिलर थिबो कि कोन बट एग्जैक्टली नुह एटा दुईटा को अलग इक्वालिटी तो समस्त जानिछ समस्त को समान भाव रे देबा बट इक्विटी कोन ना जहा को जो जिंस नीड बस एटा ही गोटे पॉइंट हला जेमती एग्जांपल गोटे भोजी अच्छी तो सही आम 4-5 जन जाइचु सांग तो मिसी खाइला बेलू मोर भात सरीगला आउ जन को डाली दरकार जन को तरकारी आउ जन को खीरी दरकार सो ओबियसली ना से जगह जहा को जोटा दरकार से जिनसटा ही डिमांड करिवो से जिनसटा ही नब तमे जदि ताको किछि एक्स्ट्रा दउच बा अलगा करिक दउच चेंजेस भी आमे करूचे देन सेटा से नब ही नाही बिकॉज ताको दरकार ही नाही सो इक्विटी माने होची व्हाट एग्जैक्टली गोटे पर्सन नीड करूची देन इक्वालिटी हैला से अनुसार हम समस्त को समान दउचे जेमति कि देखो मते भात दरकार था ताको डाली ताको तरकारी आ खीरी समस्त को दरकार अछि दैट्स द पॉइंट बट काहा को कोटा दरकार से अनुसार हम दबा तो समस्त को दरकार अछि समस्त को दबा खाली मते जेमति एग्जांपल तांकर दि मु चिन्हा थिबी तो मते मो सांग को गोटे दे देबे भात और डाली बाकी से को देबेनी तांको भी तो दरकार अछि तो सेठी आसला इक्वालिटी कथा आसला देन इक्विटी काहा को कोन दरकार पचारि कि देबे सेठी आसला इक्विटी तो जदि गोटे ह्यूमन रो आमे ए दुईटा जिनस ऊपर ध्यान देबा ताले निहाती भाबरे तुम सोसाइटी ग्रोथ करिवो नेशन ग्रोथ करिवो सेटा ही प्रॉब्लम हुए सब प्रेसराइज रे आमे जॉब करिवा बाय चांस जॉब करूछ बाय चॉइस रे केही भी करुन माने बहु जन करूनांती 100 रु पाखापाखि आजिका डेट रे भी 60-70% लोक करूनांती बाय चांस रे करूचंती तांकर किछि भी सिचुएशंस रिगार्डिंग पाई पेरेंट्स कर प्रेसराइज पाई बा सिचुएशन रिगार्डिंग बा निजे चाहूचंती करिया पे बट अनसक्सेसफुलिटी पाई कि किछि भी रीजन पाई से माने बाय चांस रे तमर करूचंती चॉइस रे करूनांती तो सेटा ही असुविधा हुए जोठी कि मनीष कोन करे ना कंफर्टेबल फ्लेक्सिबल फील करेनी निजर इंप्रूवमेंट करेनी इच्छा तो नथिबो जबरदस्ती काम करबो केवल पैसा पाई कि केवल मजबूरी पाई जिंसटा तो एटा होची प्रॉब्लम है लेखाई छेटा पढ़िबो तो गोटे ह्यूमन को आमे सबु बेले सबु जिंस रे कोन करिबा ना इक्वालिटी रखिबा इकोनॉमिकली पॉलिटिकली एंड ऑल जदि एमिति कहबी कि ताको तुम भोट सिस्टम पाई केबे मना करेनी तो से तो भोट दउची किन देखला ताको खाइबाको देबेनी बा तार घर मु भांगी देबी बुझि परछ बा ताको एजुकेशन रे हैरान करबी ताले एटा कोन ठीक है लगी नाही गोटे जगह देखि आ गोटे जगह ताको हैरान करबा सेमति नुआ जेति कि जहां भी जिंस अछि सब रूल्स रेगुलेशन ताको सब जिंस देबाको पड़िबो सेटा नो डिस्क्रिमिनेशन कोन से एरिया रे तेन आसला इक्वालिटी इन एजुकेशन एजुकेशन इक्वालिटी कथाटा आसला सो ऑब्वियसली आमे समस्त होचंती इक्वल तमरो जते भी जाति धर्म वर्ण निर्विशेष जते भी तमरो अछि डिफरेंशिएशन बट फिर भी आमे होचे इक्वल समस्त अंकर एजुकेशन गोटे राइट्स अछि जे कोन से जहां भी बिलोंग्स हो यूज ऑफ फेयरनेस इन दैट अचीवमेंट out to be based on ability and application all individuals have a right to basic functioning literacy and number समयटा कोन numeracy equality in education is meant to achieve fairness in education everyone should have the same opportunity and no discrimination is there ए पॉइंट बेसी करके इंपोर्टेंट समस्त सेम राइट्स अच्छे और किसी भी डिस्क्रिमिनेशन नहीं नीड कौन देखो तुम बहुत किसी पॉइंट्स लिखि पारिबो फास्ट तो होची निजर इंप्रूवमेंट पाई निजे गोटे नॉलेजेबल गोटे आइडेंटिफिकेशन क्रिएट करिया पे सोसाइटी रे गोटे पोजीशन रे आसीबा पाई सक्सेसफुल गोटे बनिबा पाई आमे निहाती भाबरे एजुकेशन हमको हेल्प करे सब जिंस रे माने जॉब भी तमर हो गला बा तुमको गोटे भलो मनीष बनाइबारे राइट और रॉन्ग चूज करिबारे एवरी काइंड ऑफ एरिया रे एजुकेशन इज द मोस्ट माने ब्यूटीफुल थिंग माने वेपन आमे कहबा बा थिंग एरिया देन आसला कोन जे तुम अल्टीमेटली निजर ग्रोथ करूछ ताल तुम फैमिली रो ग्रोथ करिवो तमरो सोसाइटी रो ग्रोथ करिवो सराउंडिंग रो ग्रोथ करिवो ही तो एजुकेशन द्वारा सोसाइटी रो हमें चेंज करले ग्रोथ करले कोटा राइट रॉन्ग कोन ए सब हमें जानि पारले से अनुसार हमें काम करले तो जो आमे क्लासिफिकेशन कर देचे पुअर पीपुल मिडिल पीपुल रिच पीपुल जहाँ भी तो से जो पुअर पीपुल मानको आमे हेल्प करि पारले आमे इटा शेयर करिबा बा स्प्रेड करिबा कि हाउ एजुकेशन इज इंपोर्टेंट ता द्वारा आमे साइंस एंड टेक्नोलॉजी आनी पारुचे मॉडर्नाइजेशन तमरा आसुची सब प्रकार इंस्ट्रूमेंट स्किल्स टेक्नोलॉजी आइडियाज सब इन्वेंट होचे एजुकेशन द्वारा सो दैट कि आमे कोन ना आगो को अल्टीमेटली तुम जति एतिकी इन्वेंट करिवो लोक अडॉप्ट करिबा आज नले काली एक्सेप्ट करिवे देन अल्टीमेटली ग्रोथ तो हबो ही establish करिबा सोसाइटी व्हिच एंश्योर्स द सेम इक्वालिटी एंड सोशल जस्टिस फॉर ऑल समस्त को जब तुम पाठ पढ़ीच ताल तुम जानिच रूल्स रेगुलेशन लॉ आईन कानून सब जानिच एबे जो जीतू मुंडा वाला केस देखिछ ना नहीं समझ देखिथिबो ना
ତ particular ମାନେ ଭାବ, ହଁ କୋଉ ଲେବଲ ର କଥା ଆକ୍ଚୁଆଲି ନା ବ୍ୟାଙ୍କରେ, ନା ହଁ ଆକ୍ଚୁଆଲି ନା ମାନେ ବ୍ୟାଙ୍କରେ କୋଉ ପ୍ରକାର ଲୋକ ରୁହନ୍ତି ମୁଁ ବହୁତ ବଢିଆ ସେ ଜାଣିଛି। ତମାନେ ଜାଣିଥିବ କିରେ, ମୁଁ ତ କହିପାରିବିନି, ମୁଁ କହୁନି କି ସବୁ ବ୍ୟାଙ୍କ ବାଲା ଖରାପ, ବଟ୍ ମାନେ କୋଉ ଲେବଲ ର ଲୋକ ସେଇଠି ରୁହନ୍ତି, ତାଙ୍କ ଆଟିଟ୍ୟୁଡ ଆଉ କେମିତି ବିହେଭିୟର ଥାଏ, ଗୋଟେ କଷ୍ଟମର ସାଙ୍ଗରେ କଥା ହେବା ସେମାନେ ଜାଣିନାହାନ୍ତି। ସେଇଟା ହଉଛି କଥା। ଆଉ ସବୁଠୁ ଦୁଃଖଦ କଥା କି ମାନେ ଗଭର୍ଣ୍ଣମେଣ୍ଟ ଏମ୍ପ୍ଲୟିଜ ମାନେ ହିଁ ଜାଣିନାହାନ୍ତି। ଏଇ ଜିନିଷ ପ୍ରାଇଭେଟରେ ତମେ କମ ଦେଖିବ, ହେଲା, ଗଭର୍ଣ୍ଣମେଣ୍ଟରେ ଦେଖିବ ଅଧିକ। ସେ ଜାଣିନି ବୋଲିକା ତମ ପାଖକୁ ଆସିଲା, ଗୋଟେ ଲୋକଟା ଟିପ ଚିହ୍ନ ଦଉଛି, ତ ମୂର୍ଖ କିଏ, ତମେ ନା ସିଏ? ହଁ, କିନ୍ତୁ ତମେ ତ ଅଧିକ ମୂର୍ଖ କାମ କରିଦେଲ। ତ ପ୍ରୋବ୍ଲେମ ହଉଛି ସେଇଆ, ବୁଝିପାରୁଛ ନା ନାଇଁ? ଆମେ ଅଛେ ତାଙ୍କୁ ସେବା କରିବା ପାଇଁ, ତାଙ୍କୁ ହେଲ୍ପ କରିବା। ଆରେ ସେ ଫର୍ମ ଫିଲଅପ କରିବ କେମିତି, ତାକୁ ତ ଲେଖି ଆସୁନି, ତାକୁ ପେନ୍ ଧରି ଆସୁନି, ଫାଷ୍ଟ କଥା। ଜିତୁ ମୁଣ୍ଡା କଥା କହୁନି, ଏକ୍ସାମ୍ପଲ ଦେଇ କହୁଛି। ତମେ କାହିଁ ବସଛ ସେଇଠି, ସେ ଚେୟାରରେ କାହିଁ ବସଛ? ତମେ କେବେ ବି ସଫର ହେଇଛ ନା ନାଇଁ ଏ ସବୁ ଜିନିଷରେ? ଏଇ କାଉଣ୍ଟରକୁ ଯାଅ, ସେଇ କାଉଣ୍ଟରକୁ ଯାଅ, ସେଇ କାଉଣ୍ଟରକୁ ଯାଅ, ଭାଇ ମୁଁ ଯିବିନି। ମୁଁ ଗୋଟେ କଷ୍ଟମର, ମୁଁ ଯିବିନି, ସିମ୍ପଲ ସିଧା କଥା। ଆପଣ କରିବେ କି ହଁ କି ନାଇଁ, ନହେଲେ ମୁଁ ଆକ୍ସନ ନେବି, ସିଧା କଥା। ତ ପଏଣ୍ଟ ହଉଛି ସେଇଆ, ସମସ୍ତେ ଚେଞ୍ଜ ହେଇଯାନ୍ତି ଯେତେବେଳେ ଅଶ୍ଳୀଳତାକୁ ଆସିଯାଏ ନା, ସେ ଜିନିଷଟା ଯେତେବେଳେ ସମସ୍ତେ ଚେଞ୍ଜ ହୁଅନ୍ତି। ଏଟା ତ ନିୟମ ଆଉ କଣ। ତ ଯଦି ସେ ଏଜୁକେଟେଡ ହେଇଥାନ୍ତା, ମତେ ଖାଲି କୁହ, ତାକୁ ଏତିକି ଟର୍ଚର କରାଇଥାନ୍ତା? କେବେ ବି? ତମେ ଟିକେ ଭାବ, লিগালি କରାଇଥାନ୍ତା? କାଇଁ ଆମକୁ ତ କିଏ କରିପାରୁନି। ଏବେ ଏବେ ମୁଁ ଗୋଟେ ବ୍ୟାଙ୍କକୁ ଯିବି, କରିବାକୁ ଚେଷ୍ଟା କରନ୍ତି, ବଟ୍ ଯେତେବେଳେ ଜାଣି ଦିଅନ୍ତି ପୋଜିସନ ଟା କଣ, କେତେବେଳେ ନଲେଜେବଲ ଜିନିଷଟା କି ନାହିଁ କି କଣ, ଦେନ୍ ଆସିଯାଆନ୍ତି ନା ଚୁପଚାପ କୁ। ତ ନିଜ ପାଇଁ ନିଜେ ଫାଇଟ୍ କରିବା କଥା। ସେ ଫାଇଟ୍ କରିପାରିଲାନି, ସେଥିପାଇଁ ତାକୁ ଏମିତି କରାଗଲା, ଜାଣିନଥିଲା। ସେଇପାଇଁ ଏଜୁକେସନ, ଯଦି ସେ ପାଠ ପଢିଥାନ୍ତା, ଜାଣିଥାନ୍ତା, ତାହେଲେ ସେ ଆଜି ଏତିକି ହେଇଥାନ୍ତା କି? ସେଇ ତାରି ଲୋକ, ତାଙ୍କରି ଘର ପାଖରେ ତ ବହୁତ ଲୋକ ରହୁଛନ୍ତି ଯୋଉମାନେ ଟିକେ ଆଟଲିଷ୍ଟ ଜାଣିଛନ୍ତି। ତମେ ଦେଖୁଥିବ ଇଣ୍ଟରଭ୍ୟୁ, ଗୋଟେ ସ୍ତ୍ରୀ ଲୋକଟେ ବି ଦଉଥିଲେ, ସେ ତ କିଛି ଜାଣିଥିଲେ, ଟିକେ ତାର ଜାଣିଥିଲା ନା ତା ବିଷୟରେ, କି ମତେ ଲାଗୁଥିଲା ବି ସେ ଟିକେ ମାନେ ଜାଣିଛି ଆଟଲିଷ୍ଟ। ଇଏ ତ କିଛି ବି ନୁହଁ, ସେଇଥିପାଇଁ ସେମାନେ ହିଁ ହଇରାଣ ହୁଅନ୍ତି। ତମେ ଭାବୁଛ କି ରିଚ୍ ପିପୁଲ କେବେ ହଇରାଣ ହବ? ହଇରାଣ ହେବେ ପୁଅର ଆଉ ମିଡିଲ, ଆଉ ଏଇ ଦିଟା କ୍ୟାଟେଗୋରିଜକୁ ହଟେଇବା କଥା, ବଟ୍ ହଟେଇ ହବନି କେବେ ଲାଇଫରେ। ସେଇଟା ହିଁ ହଉଛି କଥା। ଏଇ ରିଚ୍ ମାନେ ହଟେଇ ଦେବେନି କେବେ। ତ ଏଜୁକେସନ ଦ୍ୱାରା ଆମେ ରିସୋର୍ସେସ ବି ମ୍ୟାନେଜ କରିପାରିବା, ଡେଭଲପ କରିପାରିବା। ଦେନ୍ ଆସିଲା ତମର ଅଲ୍ ଟାଇପ ଅଫ ନଲେଜ ତମେ ଜାଣିପାରିବ, ସୋ ଦ୍ୟାଟ କି ନିଜ ପାଇଁ ଫାଇଟ୍ କରିପାରିବ, ଆଉ ଅନ୍ୟମାନଙ୍କୁ ବି ଜଷ୍ଟିସ ଦେଇପାରିବ। ନେଚୁରାଲ ମାନେ ଯାହା ବି ଥିଙ୍ଗସ ଅଛି, ହେଲା, ଆଉ ଲିଭିଂ ମାନେ ତମର ଲିଭିଂ ଅର୍ଗାନିଜମ ହେଇଗଲା, ବା ନନ୍ ଲିଭିଂ ଥିଙ୍ଗସ ବି କହିଦିଅ। ସେଥିପାଇଁ କହିଲି ରିସୋର୍ସେସ କଥା, ସବୁ ପ୍ରକାର ଜିନିଷ, ହେଲା, ତମେ ମ୍ୟାନେଜ କରିପାରିବ। ବିକଜ ୟୁ ହାଭ ଦ୍ୟାଟ ନଲେଜ। ତମେ ପ୍ରାକ୍ଟିକାଲି ନଲେଜ ପାଇବ ଆଣ୍ଡ ଥିଓରିଟିକାଲି ନଲେଜ ପାଇବ। ଏଥିପାଇଁ ତମର ଗୋଟେ ପ୍ରୋସିଜିଅର ଲାଇଫ ଟା ଚାଲେ, ସ୍କୁଲ କଲେଜ ଦେଇକି ହିଁ ତମେ ଯାଅ। ଇମ୍ପୋର୍ଟାନ୍ସ କହିଦେଲି, ନିଜେ ପଢିବ, ହେଲା। ହଁ, ଆହୁରି ପଏଣ୍ଟ, ଆମେ ସୋସାଇଟିରୁ କଣ ସେଇଟା, ଯୋଉ ଷ୍ଟେରିଓ ଟାଇପ ଏଣ୍ଡ ତମର ଯୋଉ ଅନଟଚେବିଲିଟି, ଏସବୁ ଜିନିଷ ଆମେ ହଟେଇ ପାରିବା ଏଜୁକେସନ ଦ୍ୱାରା ହିଁ। ବାସ୍ ଏତିକି, ଏତିକି ଲେଖିବ। improve the quality of elementary education, ନାଇଁ ଦରକାର ନାହିଁ। ଟିକେ ଟିକେ ହେଲେ ପଢିଦବା କଥା, ଏଇଟା ଆଉ ଡିଟେଲ୍ସ ମୁଁ କଣ କହିବି, ଖାଲି ଟିକେ ଟିକେ ପଢିଦବା କଥା, ହେଲା। ଖାଲି ପଏଣ୍ଟର ମିନିଂଟା ବୁଝେଇ ଦଉଛି, ଦେଖ ଏଇଠି ଦେଇଛି, ଇମ୍ପ୍ରୁଭ ଦ କ୍ୱାଲିଟି ଅଫ ଏଲିମେଣ୍ଟାରୀ ଏଜୁକେସନ। ଆମେ ଏଲିମେଣ୍ଟାରୀଟାକୁ ଷ୍ଟ୍ରଙ୍ଗ କରିବା। ତମେ କେବେ ଭାବ, ଯୋଉମାନେ ଏଲିମେଣ୍ଟାରୀ ଟିଚର ଅଛନ୍ତି, ଯୋଉମାନେ ଛୋଟ ପିଲାଙ୍କୁ ପଢଉଛନ୍ତି, ମାନେ ମୁଁ କହିବି ଆକ୍ଚୁଆଲି ଗୁରୁ ହଉଛନ୍ତି ସେମାନେ। ବିକଜ ତମକୁ ସେମାନେ ପେନସିଲ ଧରେଇବା, ପେନ୍ ଧରେଇବା ଶିଖଉଛନ୍ତି। ଗୋଟେ ବେସିକ ଫଣ୍ଡାମେଣ୍ଟାଲ ଫାଉଣ୍ଡେସନ ତମର କ୍ରିଏଟ କରୁଛନ୍ତି, ଯୋଉଟା କି ଦୁନିଆରେ କେହି ବି କରିପାରିବେନି ଆଫ୍ଟର ୟୁର ମଦର। କେହି ବି କରିପାରିବେ? କେହି ବି ନୁହଁ, ସିଏ ହିଁ କରନ୍ତି। ତ ପ୍ରାଇମେରୀ ଟିଚର, ଏଲିମେଣ୍ଟାରୀ ଟିଚରକୁ ଆମେ ସବୁବେଳେ ରେସପେକ୍ଟ କରିବା କଥା, ସବୁ ପ୍ରକାର ଟିଚରଙ୍କୁ ରେସପେକ୍ଟ କରିବା କଥା, କିନ୍ତୁ ସେମାନେ ବହୁତ ହାର୍ଡୱାର୍କ କରନ୍ତି, ହେଲା। ଆମେ କଣ ଜଷ୍ଟ, ମୁଁ ଏବେ ସ୍କୁଲ ଯାଏ, ନର୍ମାଲ ଫର୍ମୁଲା ପକାଅ, କର, ପାଠ କର, ବାସ୍। କହିଦେଲି କେମିତି ତମେ ଚୁଜ୍ କରିବ, କେମିତି ମୋଡିଫାଏ କରିବ, କଣ କରିବ, ସେଣ୍ଟେନ୍ସକୁ ବତେଇଦେଲି ଇଂଲିଶରେ, କରିଦେଲେ ସାଙ୍ଗେ ସାଙ୍ଗେ, ରୁଲ୍ସ ବତେଇଦେଲି। କିନ୍ତୁ ଫାଷ୍ଟ ଭର୍ବ କଣ, ପାର୍ଟ ଅଫ ସ୍ପିଚ କଣ, ଏସବୁ ଜିନିଷ ତାକୁ କିଏ ବତେଇଛି, ମତେ ବତା। ଫାଷ୍ଟ ଗୋଟେ ସେଣ୍ଟେନ୍ସ ବନେଇବା, ସେଣ୍ଟେନ୍ସ ବନେଇବା ପାଇଁ କଣ କଣ ଦରକାର, ମିନିମମ ଜିନିଷ, ତାକୁ ସବୁ କିଏ ବତେଇଲା ଏଗୁଡାକ? ଆମେ ଯଦି ବତେଇଥାନ୍ତେ, ପାଗଳ ହେଇଥାନ୍ତେ, ମୁଣ୍ଡ ଖରାପ ହେଇଯିବ। ଛୋଟ ପିଲାଙ୍କୁ ପଢେଇଲା ବେଳକୁ ସେତିକି ପେସେନ୍ସ ଦରକାର, ସେତିକି ଟ୍ୟାଲେଣ୍ଟେଡ, ସେତିକି ତମର ସବୁ ନଲେଜ ଦରକାର, ନିହାତି ଭାବରେ। ତ ଏଇଟା ହଉଛି କଣ, ଫର୍ମୁଲେଟିଂ ଦ ଅବଜେକ୍ଟିଭ୍ସ ଅଫ ଏଲିମେଣ୍ଟାରୀ ଏଜୁକେସନ। ଏଲିମେଣ୍ଟାରୀ ଏଜୁକେସନର
ऑब्जेक्टिव्स कौन आमे ताको फुलफिल करबा फास्ट एजुकेशन द्वारा सब प्रकार इंस्ट्रूमेंट हमको दरकार इंफ्रास्ट्रक्चर क्वालिटी जोटा आमे कहूचे से अनुसार ट्रेन टीचर एंड ऑल तापर असला करिकुलम से अनुसार आमे ताको करिकुलम बेटर बनेबा सब प्रकार सब्जेक्ट्स को ऐड करबा सब प्रकार एरिया नुआ नुआ चेंजेस भी आमे करूचे किछटा डिलीट भी करूचे तो से जिनस आसला कि करिकुलम अट्रैक्टिव हेबा कथा निज स्टूडेंट रो एज इंटरेस्ट एंड करंट सिचुएशन को देखि कि बनेबा कथा देन असला मेथड्स ऑफ इंस्ट्रक्शन गुड मेथड रे पढेबा जोटा जो जगह नीड जो मेथड जो सब्जेक्ट्स रे सेही अनुसार आमे पढेबा एंड चाइल्ड सेंटर्ड एजुकेशन रहिबो तास तो टीएलएम्स भी आमे रखिबा मॉडर्न टीएलएम improvement of inspection and supervision evaluation technique should be informed and should be reformed to reduce stagnation and wastage तमरो जोटा कि हमरो कहबा गोटे जगह गोटे क्लास रे बार बार जणे फेल होथिबो बा अधारु ड्रॉप आउट्स करिकि पळौजंती तेई जिंस को आमे तको अटकई परिबा इम्प्रूवमेंट करबा सब इंस्पेक्शन आमे करबा को जगह रे के पाठ पढा बंद कर देछि कोन पई से जाईनी कोन सुविधा होछि कोन सुविधा होछि आज भी तमे जानिले माने ये करिवो माने अलगा अलगा सब जिंस रे अलगा अलगा कम्युनिटी अलगा अलगा सब कथा रे कहूची आज भी माने मु निजे देखिची ये कथाटा हला माने झियोटा तार जस्ट मेंस्ट्रुएशन साइकिल पर ही से मैरिज करि दउची माने एमितिका सिचुएशन आज भी चलीची इलीगल मैरिज भी होउची तमे भाबुछ कि होउनी बोली लुचा छपा करी कि आधार कार्ड रे बढ़ई कि सब जिंस रहउची धरा पडु नांती अलगा कथा तमे भाबुछ कि 100 टू 100% एटा हटी गलानी बिल्कुल यू आर रॉन्ग एटा हटिनी देन असला डेवलपिंग इंटरेस्ट इन पेरेंट्स एंड स्टूडेंट्स तो आमे इंटरेस्ट पेरेंट्स और स्टूडेंट भितर आमे आनिबा कि एजुकेशन पाई जते पर्यंत पेरेंट्स बुझी नांती एजुकेशन इंपोर्टेंट बा निजे एजुकेटेड हेई नांती तो ऑब्वियसली स्टूडेंट मानक पई तांको टिके असुविधा सुए तो सेही अनुसार आमे तांको देखिबा कि पेरेंट्स और स्टूडेंट रो रिलेशन एज वेल एज टीचर सहित तीनटा जाकर तीन जनकर कॉम्बिनेशन टा ठीक रहबा कथा मेंटालिटी देन असला कोन इंप्रूविंग सोशल स्टेटस एंड ट्रेनिंग ऑफ टीचर्स तो ट्रेन टीचर एठी कथा आसेला सोशल स्टेटस आमे पढेबा तमे किछटा आमे कहूजे ना कि कवर टा माने आमे जज करबा नै कवर राइट तो आज का डेट पिला माने उल्टा सिचुएशन हला तमे कवर एमिति का बनाओ कि ओबिस तुमको आसी कि लोक बसेबे तम पाखे जाने पे चेष्टा करिवे हला तो गोटे फैक्ट कथा कोना जी गोटे पार्टी रे भलो देखा जाउछ सुंदर देखा जाउछ हैंडसम पो हो कि ब्यूटीफुल गर्ल हो तमे तम आखिरा सेठी कि जाउछ ना जदि से कवर टा भलो ही न थांता केही भी मते मते कथा कुह कि गोटे एमती आमे आजिका डेट आजिका एबे जस्ट करंट सिचुएशन कथा कहूची कि भी आमे देखुचे कहूचे कि नाही ये पूरा सिंपल अछि ये अछि तो ये भलो हिथिबो कि नाही कोन माने एटा तुम भाबुचो माने पॉइंट टा मु कहूची कि जस्ट आखिटा तमर क्लिक कला तो ता माने से किछोटे यूनिक अछि ना तो यूनिक माने कोन आइदर से गोटे भल देखाउथिबो नले तार किछि गोटे एक्टिविटीज तुमको भल लागिला सडन क्लिक कला तो सेटा ही होची कथा कवर एमिति काबे बनाओ आजिका दुनिया ही सही भला कि तुमको लोक ऑब्वियसली आसी कि पचारिबे तापर से भीतर जिनसरा जानिबे इंटरेस्टिंग आसीबो एटा चेंज हेलानी मु कहूनी कि सेटा खराब बोली सेटा भी जोटा पॉइंट थेला सेटा ठीक एबेटा एटा भी ठीक तो से अनुसार तुमको ताळ देकी जिबाको पड़िबो बुझि पारलो अचीविंग इक्वालिटी इन एजुकेशन एंड रोल ऑफ गवर्नमेंट तो ये आसला कौन ना सप्लाय करबा हमें टेक्स्ट बुक स्कूल तमर इन स्कूल रो यूनिफॉर्म एटा गोटे हबो हला वर्ड टा तबे नोटबुक हे गला फ्रॉम 1 टू 7 क्लास पर्यंत तापर तमर किछिटा पैसा पड़े तापर असला स्कॉलरशिप आर प्रोवाइडेड हमरो एटी हूँ गवर्नमेंट रोल कौन जतिक सब गवर्नमेंट स्कूल अच्छे तुम जान मिड डे मिल दि जाऊँ लिखिपार देन आसला तुम यूनिफॉर्म फ्री रे दि जाऊँ साइकल्स दि जाऊँ बुक्स दि जाऊँ एति जिनस क्लीयर है क्लीयर है फास्ट पॉइंट लिखिबो नेक्स्ट है तुमको हॉस्टल प्रोवाइड कराउची स्कॉलरशिप दि जाऊँ सेकंड पॉइंट बा थर्ड करके लिखिपार 4% रिजर्वेशन तुम करा जाऊँ मुस्लिम माइनॉरिटी स्टूडेंट्स मानकर टू ऑल मुस्लिम माइनॉरिटी स्टूडेंट्स ता छड़ा भी देखिबा बहुत सारा स्कूल्स रे बहुत किछि जेमती पॉलिसी अछि जेमती जदी गोटे घरु जेमती गोटे घरु माने पेरेंट्स कर जदी तीनटा छुआ कि चारटा छुआ जति कि अछि तो तादर जदी तीन जण गोटे स्कूल रे पढिले हला मु माने मो बापा मांकर माने जो सर्विस करचंती शिशु मंदिर रे तांका कथा कहूछ हला एटा मु एबे भी जानले मु नथि माने जानि नथिले कथाटा तो एक्चुअली देखो पेरेंट्स मोर टीचर अछंती तो ऑब्वियसली मु जतो तांका स्कूल रे पढुथिली माने शिशु मंदिर रे तो पढुथिली सेही स्कूल रे जोठी से थिले तो सेठी मोर फ्री थिला पढ़िबा माने केवल रिएडमिशन होउथिला मासको मास जो पैसाटा सेटा छाड़ होउथिला एटा गोटे रूल्स थिला तने एबे एबे माने आगुरो भी अछि बोधे बट मु जान नथिली जदी गोटे घर तीन जण पढ़िबे तीन भाई भौणी थिबे गोटे माने
ଫ୍ୟାମିଲିରୁ ବିଲଙ୍ଗସ୍ କରୁଥିବେ, ଯେମିତି କି ମାନେ ପ୍ୟାରେଣ୍ଟସ୍ଙ୍କର 3ଟା ଛୁଆ ଥିବ, ମାନେ ପୁରା ଏମିତି ଦାଦା କକା ଭାଇ ନଥିବ, ପୁରା 3 ଜଣ ଇକ୍ୱାଲ ଥିବେ, ମାନେ କି କଣ କହିବି ବୁଝିପାରୁଥିବ ହିଁ ହେଲା। ତ ସେଇ 3 ଜଣଙ୍କୁ ଯଦି ପଢିବେ ତାହେଲେ ଜଣଙ୍କର ପୁରା ଫ୍ରି କରାଯିବ, ଟୋଟାଲ ଫ୍ରି, ରିଆଡମିସନ ବି ଲାଗିବ ନାହିଁ, ଏଇଟା ବି ଗୋଟେ ରୁଲ୍ସ। ଆଉ ତମର ଯୋଉ ରାସନ କାର୍ଡ ବଗେରା ଯାହାର ଅଛି କି କଣ, ଏବେ ସବୁ 10% ରିଜର୍ଭେସନ କରାଯାଉଛି ସ୍କୁଲରେ, ଏଇଟା ବି ମୁଁ ଶୁଣିଛି। ତ ଏମିତିକା କଥା ସବୁ ଜେନେରାଲ କାଟାଗୋରୀ, ଏମିତି କିଛି ନାହିଁ କି ରିଜର୍ଭେସନ କଥା ଏଥିରେ, ଜେନେରାଲ ମାନଙ୍କ ପାଇଁ ବି ଏତିକି କରାଯାଉଛି। ଆଉ ଯାହାର ଆନୁଆଲ ଇନକମ କିଛିଟା ଏତିକିରୁ କମ ଥିବ ତାହେଲେ ତାଙ୍କୁ କିଛି ପରସେଣ୍ଟର ଛାଡ ଦିଆଯାଏ। ସମସ୍ତେ ବୁଝିପାରିଲ କଥାଟା? ଶୁଭୁଛି ନା ନାଇଁ ରେ, କଟିଗଲାଣି କଣ ମୁଁ ଜାଣିପାରୁନି। यस मैम सब बुझी। ଶୁଭୁଛି ତ? ହୁଁ। हाँ। ତାପରେ ହେଲା ସେପାରେଟ ଯୋଉଟା ପଏଣ୍ଟ ଗୋଟେ ଇଜି ଛୋଟ ଛୋଟ ଅଛି, ମୁଁ ସେଇଟା କହୁଛି ହେଲା। ସେପାରେଟ ହଷ୍ଟେଲ୍ସ, ଏକ୍ସଟ୍ରା ୱିଲ୍ସ ଫର ଗର୍ଲସ, ସେଇଟା ଆସିଗଲା ତମର 5ଟା ଖଣ୍ଡେ ପଏଣ୍ଟ ହେଲାଣି ଏଥିରେ। ନ୍ୟାସନାଲ ଓପନ ସ୍କୁଲ ଆଣ୍ଡ ଡିଷ୍ଟାନ୍ସ କୋର୍ସେସ ତମ ଡିଜାଇନ କରାଯିବ, ଏଜୁକେସନ ଫର ଅଲ୍, ଏଇଟା ବି ଲେଖିପାରିବ। ହଁ, ନ୍ୟୁ ସ୍କିମ୍ ଲାଇକ ସର୍ବଶିକ୍ଷା ଅଭିଯାନ ତମର ଆସିଗଲା SSA, ତାପରେ ଆସିଲା ରାମସା, ତାପରେ ରୁଷା, ଆଉ ତମର ଇଣ୍ଟ୍ରୋଡ୍ୟୁସ୍ଡ, ଠିକ ଅଛି। ରାମସା ରାଷ୍ଟ୍ରୀୟ ମାଧ୍ୟମିକ ଶିକ୍ଷା ଅଭିଯାନ, ରୁଷାର ଫୁଲ ଫର୍ମ ଟା ମୁଁ ସଡନ ମନେ ପଡୁନି କଣ ଥିଲା, ଶିକ୍ଷା ଅଭିଯାନ ରାଷ୍ଟ୍ରୀୟ, ସଡନ ଭୁଲି ଯାଇଛି। ଓକେ, ତ ଏଇଗୁଡାକ ସବୁ ଗୋଟେ ଗୋଟେ ସ୍କିମ୍ ତମ ଲଞ୍ଚ କରାଯିବ। ତାପରେ ଆସିଲା କଣ, ଅଙ୍ଗନବାଡି ସେଣ୍ଟର୍ସ ୱେର राष्ट्रीय ଆଟାଚ ଟୁ स्वयंसेवक ପ୍ରାଇମେରୀ। संघ। କଣଟା କହିଲ? राष्ट्रीय स्वयंसेवक संघ। ସ୍ଵୟଂ ସେବକ ସଂଘ, ସେଟା ତ हाँ। RSS ହେଇଗଲା। अच्छा। ସେଇଟା RSS ହେଇଗଲା ରେ, ଏଇଟା ରୁଷା ଅଲଗା, ଏଇଟା ଯୋଉ ଏଜୁକେସନ ସ୍କିମ୍ ଟା, ଏଇଟା ओके। ଅଲଗା। ହଁ, ତାପରେ ଆସିଲା ସଡନ ୟୁରେ ଟା ମନେ ପଡୁନି ମୋର ହେଲା, ରାଷ୍ଟ୍ରୀୟ ତ ଅଛି ଶିକ୍ଷା, ରାଷ୍ଟ୍ରୀୟ ଉଚ୍ଚତର ଶିକ୍ଷା ଅଭିଯାନ। ଆଚ୍ଛା ସିଓର ଅଛ ନା? ସଡନ ମୁଁ ଭୁଲି ଯାଇଛି ଏକ୍ଜାକ୍ଟଲି, ସିଓର ଅଛ ତ? ଆଜ୍ଞା ମ୍ୟାମ୍। ହଁ ଦେନ୍ ଠିକ ଅଛି, ଓକେ। ସଡନ ଭୁଲି ଯାଇଛି, ମୁଁ ସବୁବେଳେ ରାମସା ଆଉ ରୁଷାରେ କନଫ୍ୟୁଜ ହେଇକି ଭୁଲ ଭାଲ କରିକି ଆସେ। ଠିକ ଅଛି, ତ ସର୍ବଶିକ୍ଷା ଅଭିଯାନ ହଉଛି ତମର SSA, ଆଉ ବାକି ଆସିଲା ରାମସା ହଉଛି ରାଷ୍ଟ୍ରୀୟ ମାଧ୍ୟମିକ ଶିକ୍ଷା ଅଭିଯାନ, ବାକି ଏଇଟା ରାଷ୍ଟ୍ରୀୟ ଉଚ୍ଚତର ଶିକ୍ଷା ଅଭିଯାନ। ନା ତମ ଅଙ୍ଗନବାଡି ସେଣ୍ଟର୍ସ ଆଟାଚ ରହିବ ପ୍ରାଇମେରୀ ସ୍କୁଲ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ, ଯେମିତି କି ତମର ହେଇଗଲା ଯୋଉ ମକ୍ତା ମଦ୍ରାସା ଥାଏ, ଆଟାଚ ଥାଏ ତମର ମସଜିଦ ସହିତ, ସେମିତି ତମର ଏଇଠି କଥା କୁହାଗଲା କି ପ୍ରାଇମେରୀ ସ୍କୁଲ ପାଖରେ ହିଁ ତମର ଆଟାଚ ରହିବ ଅଙ୍ଗନବାଡି ସେଣ୍ଟର, ଯୋଉଥିରେ କି ପିଲା ସେଠି ନାଁ ଲେଖେଇବେ, ଓବିୟସଲି ପାଠ ପଢିବେ, ଯୋଉଟା କି ତମର ପ୍ରି ନର୍ସରୀ କଥା କହୁଛ ହେଲା, ନର୍ସରୀ କଥା କହୁଛ, ତ ସେଇଠି ଆଗ ଅଙ୍ଗନବାଡିରେ ପାଠ ଟିକେ ପଢିବେ, ଆଉ ସବୁ ଆକ୍ଟିଭିଟିଜ ଟିକେ ଆକ୍ଟିଭ ହେଲା ପରେ ହିଁ ଏଠିକି ତମ ପ୍ରାଇମେରୀକୁ ଆସିବେ। ଡାଇରେକ୍ଟ 1 କ୍ଲାସ ରୁ ଷ୍ଟାର୍ଟ ହୁଏ ନା, ସେଥିପାଇଁ। ତ ଏଇଟା କଥା ତମର ଆସିଲା। ତାପରେ ଗଭର୍ଣମେଣ୍ଟ ଅଲସୋ ପ୍ରୋଭାଇଡ ଗେମ୍ସ ମେଟେରିଆଲ, ମ୍ୟୁଜିକାଲ ଇନଷ୍ଟ୍ରୁମେଣ୍ଟ, ତ ସ୍କୁଲରେ ଯେତିକି ଏକ୍ସଟ୍ରା କରିକୁଲାର ଆକ୍ଟିଭିଟି ବା ସ୍ପୋର୍ଟସ ରିଲେଟେଡ ଆକ୍ଟିଭିଟିରେ ବି ଗଭର୍ଣମେଣ୍ଟ ତମର ଏ ସବୁ ଇନଷ୍ଟ୍ରୁମେଣ୍ଟ କିଣିକି ଦିଏ ବା ଫଣ୍ଡ ଦିଏ, ଓବିୟସଲି ତମେ ତାକୁ ସେଇ ଅନୁସାରେ SMC ବାଲା, ସ୍କୁଲ ମ୍ୟାନେଜମେଣ୍ଟ କମିଟି ବାଲା, ସେମାନେ କିଣନ୍ତି, ବନାନ୍ତି। ରୋଲ ଅଫ ଗଭର୍ଣମେଣ୍ଟ, ପ୍ରମୋଟ କରିବା ଲିଟରେସି ପ୍ରୋଗ୍ରାମ, ଜେଣ୍ଡର ଇସୁଜ ନଥିବ, ଯେମିତି ରାଇଟ୍ସ ବିଫୋର ଲସ୍, ମାନେ କି ସମସ୍ତେ ହଉଛନ୍ତି ଆଇନ କାନୁନ ଆଗରେ ସମସ୍ତେ ହଉଛନ୍ତି ଇକ୍ୱାଲ, ଠିକ ଅଛି। ତାପରେ ଆସିଲା ପ୍ରୋଭାଇଡିଂ ଲର୍ଣ୍ଣିଂ ମେଟେରିଆଲ, ରିସର୍ଚ୍ଚ ଇନ୍ ଏଜୁକେସନ ଫିଲ୍ଡ, ଆଟ୍ରାକ୍ଟ ଦ ଚାଇଲ୍ଡ ଟୁୱାର୍ଡସ ଲର୍ଣ୍ଣିଂ, ସବୁବେଳେ ଆମେ ଆଟ୍ରାକ୍ଟିଭ TLMs ଦେଖେଇବା, ମେଥଡରେ ପଢେଇବା, ଏମିତି କିଛି ଜିନିଷ ମାନେ ୟୁନିକ୍ ଇନୋଭେସନ କରିବା କ୍ଲାସରୁମ ଭିତରେ ବା ତମର ଲେସନ ପ୍ଲାନ ରେ ପଢେଇବା ଷ୍ଟାଇଲରେ, ସୋ ଦ୍ୟାଟ କି ସେ ଅଟୋମେଟିକଲି ଆଗକୁ ବଢିବ। ଆଗକୁ ବଢିବ ମାନେ କଣ, ଏଜୁକେସନ ପାଇଁ ଆଟ୍ରାକ୍ଟ ହବ, ମନେ ଧ୍ୟାନ ଦେଇକି ସେ ପଢିବ ନିହାତି ଭାବରେ। ଏଇଟା ବି ତାପରେ ଆସିଲେ ତମର ସବୁ ଗୁଡାକ ତ ଇମ୍ପୋର୍ଟାଣ୍ଟ, ମୁଁ କୋଉଟା ସ୍କିପ୍ କରିବି କୋଉଟା ପଢେଇବି, ନା ସବୁ ଗୁଡାକର ମିନିଂ ଅଛି କିଛି ନା କିଛି ହେଲା। ଆଉ ତ ଏଟା ଆଚ୍ଛା, ଓମେନ ଏଜୁକେସନ ଗୋଟେ ଇମ୍ପୋର୍ଟାଣ୍ଟ ଅଛି 5 ମାର୍କିଆ, ଦେଖୁଛି ସରୁଛି କୋଉଠି, ସରିବନି ବୋଧେ, ଛାଡ, ଏତେ ତଳକୁ ଆସିଲେ ମୁଁ ପୁଣି ଗଲା ବେଳକୁ ଅସୁବିଧା ହବ। ନିଜେ ନିଜେ ଟିକେ ପଢିଦେଲେ ତ ହୁଅନ୍ତା, ବାକି କଣ କହୁଛ, ଏଟା ଦେଖିଦବନି ଟିକେ, ଭ୍ୟାଲୁ ଅଫ ଡେମୋକ୍ରେସି ଇନ୍ ଇଣ୍ଡିଆ, ରେସପେକ୍ଟ ତ ଫାଷ୍ଟ ରହିବ, ରେସପେକ୍ଟ ଫର ଦ ଡିଗ୍ନିଟି ଅଫ ଏ ପର୍ସନ, ଯଦି ସେଲ୍ଫ ରେସପେକ୍ଟ ନାହିଁ, ସେଠୁ ଗୋଟେ ୱିଦିନ 1 ସେକେଣ୍ଡ ଭିତରେ ରିମୁଭ କରିବ, ସେ ଜାଗା ଛାଡିଦବ। ମନେ ରଖି ତ ଲାଇଫରେ ସେଲ୍ଫ ରେସପେକ୍ଟ ବହୁତ ଇମ୍ପୋର୍ଟାଣ୍ଟ ହେଲା। ଆଉ ଏମିତି କହିବନି ମୁଁ ତାକୁ ବହୁତ ହି ରେସପେକ୍ଟ କରେ, ବହୁତ ହି ଭଲ ପାଏ, ମୋର ଡେଡିକେସନ ଅଛି ତ ସିଏ ନ ପାଉ ଚଳିବ, ଏସବୁ ଦୁନିଆ ତମେ ତାହେଲେ ବସୁଥିବ ଜୀବନ ସାରା ଏମିତି ହିଁ ରହିଯାଇଥିବ, ବୁଝିପାରିଲ ନା ନାଇଁ? ମାନେ ଖାଲି ଲଭ ମାନେ ନାଇଁ କି ଯେ ଖାଲି ପାର୍ଟନର କଥା କହୁଛି, ସବୁ ଜାଗାରେ, ନିଜର ପ୍ରଫେସନ, ପୋଜିସନ, ପ୍ୟାରେଣ୍ଟଙ୍କ ଜାଗାରେ, ଫ୍ୟାମିଲିରେ ବି, ସବୁ ଜାଗାରେ।
देन आसला फ्रीडम ऑफ रिलीजन कथा तमरो तमे तो रिलीजन को कन्वर्ट करूच कि चेंज करूच सेटा तम निजर फ्रीडम अच्छी इक्वालिटी ऑफ अपॉर्चुनिटी समस्त को इक्वल अपॉर्चुनिटी दिया जाउची एंड कल्चरल हाँ एटा होची कोन ना कल्चरल कथाटा जेମିତି ତମକୁ କିଏ ଗୋଟେ ଆସି କହିଦବ କି ତୁ ଏ କଲଚରଟା କାଇଁ ସେଲିବ୍ରେଟ କରୁଛୁ ଏଟା କରିବା କଥା ନୁହଁ ଇଏ ସିଏ ଏମିତି କରିପାରିବ ନାହିଁ ମାନେ କୌଣସି ଜବରଦସ୍ତି କରିପାରିବ ନାହିଁ ବିଲିଭ ଅଫ ଗ୍ରୁପ লিভিং ଆମେ ସୋ ଅବଭିୟସଲି ଗ୍ରୁପ লিভিଂ ମାନେ ହିଁ ତ ସୋସାଇଟି କ୍ରିଏଟ ହେଲା ଇଣ୍ଡିଭିଜୁଆଲିଟି ଏଥିରେ ନାହିଁ ହିଁ ଟୋଟାଲି ଫେଥ ଇନ ଚେଞ୍ଜ ଆମେ ବିଶ୍ୱାସ ରଖିବା ଚେଞ୍ଜେସ ଉପରେ ସେଥିପାଇଁ ତ ତମର କନଜରଭେଟିଭ ସୋସାଇଟିର ଏବେ ମଡର୍ନ ସୋସାଇଟି ବନେଇଛି ଫେଥ ଇନ ଟଲରାନ୍ସ ସବୁ ଜିନିଷକୁ ଆମେ ଟଲରାନ୍ସରେ ରଖିବା ମାନେ ପେସେନ୍ସଫୁଲି ଆମେ ପେସେନ୍ସଲି ତମେ ହ୍ୟାଣ୍ଡେଲ କରିବ ପ୍ରୋବ୍ଲେମ ସଲଭିଂ ଇନ ପିସଫୁଲ ମେଥଡ प्रोब्लेम आमे सॉल्व करिबा पीसफुल मेथड रे बा एक्चुअल मेथड रे व्हाट इज राइट सही मेथड आमे करिबा डेमोक्रेसी ऑफ एजुकेशन कैन बी डेवलप्ड यूनिवर्सल फ्री एंड कंपलसरी प्राइमरी एजुकेशन हला डेमोक्रेसी द्वारा एजुकेशन कोटा डेवलप होबो तमरो कह जाईछि तो फ्री एंड कंपलसरी प्राइमरी एजुकेशन ता आमे डेवलप करिबा जोटा कि यूनिवर्सल अछि तापर आसला तमरो एजुकेशन शुड डेवलप द लव फॉर वर्क हला एजुकेशन द्वारा आमे कोन ना काम आम जो काम करूछ आमे ताको भलो पाई परिबा जे तो आमे देखो जेमते एग्जांपल बाय चॉइस रे जाइच बाय चांस रे न जाइकी ताले तमे से काम को निहाते भी भलो पाइबो आ जो कामटा करूछ सेटा निहाते भी सोसाइटी रे इंप्रूवमेंट ही हेइथिबो भलो पाई ही तमे करिथिबो निजर इंप्रूवमेंट सोसाइटी रे इंप्रूवमेंट पाई ही करिथिबो एजुकेशन फॉर लीजन अच्छा प्रोविजन फॉर एडल्ट एजुकेशन कल्चरल एंड एनवायरमेंटल बेसिस तुम एटा ना लिखिबा दरकार भी नाही बुझि पाला एटा ए डायग्राम टा लिखिबा दरकार नाही एटा टिके इंपोर्टेंट अछि एटा तमे छाड़ दबो किछि लिखिबा दरकार नाही एते जिंस बहुत ही भास्ट माने पूरा बुक टा को ही कॉपीराइट्स हे गले नोट्स रे तो सेटा नोट्स रुहेनी नेक्स्ट आसला वुमेन एजुकेशन एटा गोटे 5 मार्किया क्वेश्चन हैला तो एठी वुमेन एजुकेशन कथा फास्ट लिखिबा एजुकेशन माने कोन एंड हाउ इट इज इंपोर्टेंट nowadays everyone's life सोसाइटी रे एंड सबसंग लाइफ रे तो आगुर एजुकेशन कोन वैल्यू थिला केमितिका सोसाइटी केमितिका सिचुएशंस रे कोन कोन सब देकी जाइचंती तादर गोटे देटा पॉइंट लिखिबो तो सेई थुर आमे चेंजेस करी के बे इठी पहुंची पारिचे जोडे वुमेन एजुकेशन को आमे इंप्रूव करी पारिचे तो जदि गोटे घरे वुमेन एजुकेटेड हबो ताले ता घरे समस्त एजुकेटेड हेई पारिबो अल्टीमेटली तो सेति पई समस्तंकर जेमती गोटे पैशन प्रोफेशन रहिची गोटे निजर इंटरेस्ट रहिची तो सेमिति गोटे वुमेन भी निजर लाइफ को फ्रीडम अनुसार से बंची पारिबो फ्रीडम र माने नुह कि क्लबिंग करी के राती गोटे दिटार आसीबी हैला कि मन इच्छा जहा पइला से इलीगल काम करिबे सेटा नुह से लीगल भी हो आमे गोटे जिंस कहि दउचे ना देखो तमे के गोटे भाबो जिंसटा आमे कहि दउचे मैरिज इज ए लीगल बॉन्ड हैला कि आमे ता आगु जो रिलेशनशिप पे रहुचे कि ता आगु आमे किछि भी जिंस माने कोनोसी जिंस एक्टिविटीज खाली रिलेशनशिप कथा नै जो जे कोनोसी आमे कहूचे ना कि मद गोटे खराब एटा गोटे खराब सेटा गोटे खराब अच्छा तमे जो डिफाइन कर दउचे कि ए सब जिंस एमितिका सेमितिका सेमितिका कार कंसर्न रे करबा के भाबिचो कि माने जहा सहित तमे अछो तार इच्छाटा कोन सी कोन चाहूची तो कोन मैरिज हे गला बोली लीगल हे गला कि एटा गोटे फैक्ट कथा तमे निजे भाबो मैरिज टा लीगल बॉन्ड ओके मु मना करूनी ठीक अछि एटा सत कथा हम जानि छे बट आफ्टर दैट सब जिंस फ्लेक्सिबल हे जाउची कि सब जिंस निजे अनुसार होउची कि माने कि तमे जेटा चाहूचो होउनी ना होउची जदी हंता ताले ते डिवोर्स हंता तो सेटा भी गोटे रेप वन टाइप तमे जो भाबी दोछ कि ता पूर्वरु जो जिंस हला सेटा रेप बट आफ्टर दैट सेटा भाबो टिके माइंड रे टिके दिमाग रे आनो बुझी बछ ना नहीं कथाटा तो सेई अनुसार होउची पॉइंट खाली जे नाही कि झियो मानको सते रेप होउची पुओ कथा भी कह जाउची कि समस्त कथा सोसाइटी सब आडे खाली फिजिकली रेप कथा तो अलगा कथा सेटा तो माने छाड़ो ठीक अछि हो बट मेंटली जो टॉर्चर पाउछ भाबो इमोशनली जो तमरो पूरा डिस्ट्रॉय होउची जिंस तो सेटा हबो किछ लीगल इलीगल जिंसटा आमे जस्ट बनैचे किंतु माइंडसेट जार ठीक नाही तो से कोन कर परिबो गोटे जण को फ्लेक्सिबल जण को कंफर्टेबल जोन रे ही सब जिंस करबा कथा मेंटली अटैच रुह कि तुम इमोशनली अटैच रुह कि फिजिकली अटैच रुह जहाँ भी जिनस आसला एइथि पाई नॉलेज दरकार मो पॉइंट होची एबे कि एइथि पाई नॉलेज दरकार एजुकेशन दरकार रिगार्डिंग एवरी काइंड ऑफ एरिया प्रोफेशनली पर्सनली सब जिनस रे बुझी पाला कथाटा कोन कहया गला तो गोटे वुमेन जदी जानी छी ताहले निहाती भाबरे समस्त जानि परिबे आगुरु जो पर्दा सिस्टम थिला बिल्कुल भी चाइल्ड मैरिज जो कथा सेटा भी लिखि परिबो एई सब स्टेरियोटाइप को हमर हटा गला सतीदाह प्रथा हे गला
तो गोटे छुआटा खाली माने गोटे झील छुआटा जन्म हब माने सी खाली तार वंश को बढ़ाई पारिबो एंड घर को मैनेज करि पारिबो बाकी आ ता छडा किछि करि पारिबो नाही हां घर को मैनेज करबा बहुत इंपोर्टेंट पॉइंट बहुत बढ़िया कथा एटा आज का सेटा करि पारनाते बहुत जण किंतु सेटा बहुत पॉइंट माने बहुत भलो पॉइंट किंतु ता छडा आ बाकी तक जिंस से किछि करि पारिबोनी करि पारिबो तो सेटा होची कथा सेते पई एजुकेशन द्वारा ही हेई पारिबो हेल्थ इन देखो प्रोमोटिंग हेल्थ इन स्कूल प्रोमोटिंग स्पोर्ट्स इन स्कूल तो गोटे झील को भी आमे बहुत किछि एक्स्ट्रा करिकुलर एक्टिविटीज भी सिखेइबा एजुकेशन सहित भी वुमेन एजुकेशन को आम क्लासरूम रे बा तुम डिफरेंट इंस्टीट्यूशंस जोटा कि एजुकेशन ऑर्गेनाइजेशन गुड़ाक आम केमी इम्प्रूव करवा मु तो कहि स्पेशली वुमेन टीचर रखा जीवो सो दैट कि मनीष गोटे कंफर्टेबल जोन तुम वुमेन्स कॉलेज रे पाठ पढ़ुचे एक्चुअली सत कथा दुईटा भितर बहुत ही डिफरेंस अच्छी एमती बहुत मो सांग मान देखी बहुत जूनियर सीनियर को देखी जो मैंने केवल फ्लेक्सिबल अच्छा गोटे वुमेन आगे गोटे झील आगे बुझीपार ना निजर एक्स्ट्रा करिकुलर एक्टिविटी को माने एई जो माने कोन कहबे कि किए मते कोन जज करिवो किए माने कोन ओबियसली पुओ माने कोन जज करिवो अपोजिट जेंडर मते कोन जज करिवो एई कथा भाबी कि से माने आगु को आसी पारुनांती जोटा कि से माने वुमेन्स कॉलेज रे पढ़ी कि वुमेन्स माने जो तमर स्कूल कथा भी गला सेठी पढ़ी किना भी से माने बहुत किछि एक्टिविटी करि पारुचंती आगु को बढ़ी पारुचंती आ सेई जगह रे वुमेन टीचर भी रहउचंती कांसेप्ट होची हा कि तांकर आमे कोन इंप्रूवमेंट करिबा क्रिएटिविटी को बढ़ाइबा बहुत जन समान न थांती ना समस्ते कोन को एजुकेशन पढ़ी देबे समस्ते कोन सेठी कंफर्टेबल हेइ जिवे फ्रीडम आस जिवो आसेनी सेटा गोटे फील हेइ पारेनी बोलसे कंफर्टेबल जोन टा सेते पई हमर ए सब जिंस करा जाउची एबे बुझी पाला कथाटा कोन ना होनी ना भूल भूल कि रे मत तो भूल लागुनी बाकी देखो जो जिनस जेंडर बायसनेस रे थिबो तमरो टॉपिक ताको हमें पूरा पूरी हटेबा से टेक्स्ट बुक रे थाउ कि लर्निंग मटेरियल रे थाउ स्कूल रे तम स्पोर्ट्स एंड हेल्थ को नेके सब जिनस अरेंज करिबा टीचिंग इन लोकल लैंग्वेज रे हमें दबा जोडा कि पिला भला भाबरे बुझी पारिबो बा तमरो मदर टंग कथा आसिला हैला तापरे आसिला तमरो एतिक पॉइंट्स लेके जोडा इजी गुडा हम बतौछ प्रोवाइडिंग ईयरली चाइल्डहुड प्रोग्राम हमें करिबा मेकिंग सिक्योर गर्ल्स एंड बॉयज आर सेफ लोकेटिंग स्कूल